और ये क्रांति लाना चाहत हे सज्जनों कि लड़की लड़का एक दूसर ला देखे, पसंद भी करे, लेकिन जब तक माँ बाप के इजाजत ना हो, तब तक मर्यादा बने रहय और विवाह ना करे। और एकर बर ये पुष्प वाटिका प्रसंग ला बाबा तुलसी नाना पुराण निगमागम सम्मतम, यद किहिस कि दुनिया के जतका कन शास्त्र हे तेकर निचोड़ हे, ओकर बाद भी सुकर क्षेत्र में जे सुने रहेंव गुरुजी से, और मोर जे जीवन के अनुभव हे, रामचरित मानस में लाहूं, जेमे एक उदाहरण हरे पुष्प वाटिका हे। तो चलो, आज एक लड़की, मने आज के भाषा में कहना चाहत हूं, लड़की के मर्यादा का और एक पुरुष के, लड़का के, युवा के मर्यादा का होना चाहिए, जे पुष्प वाटिका हमला सिखोए बर जात हे। पहली एक ठन गीत के आनंद लिया जाए। बोल सियावर रामचंद्र की जय। पहली जमाना में पुराना सियान मन सुरता करहू, जब तीजा जाव तब झोला जोरा जाय रतिस अउ पूरा जाय। पेट भर, छाती भर ला नहाक नहाक के जाय। कोनो डोंगा म चढ़े, कोनो टीव म चढ़े, फटफटी ल बोहइया मन ह 20 रुपया ले। लेकिन अब बड़े बड़े पुलिया बन गे, त ये समस्या नहीं हे। अब के मन तो भूर के आथे, भूर के जाथे। त ये गोठ ला मैं काबर कहत हंव? तुमन ला तीजा लेगे लाए बर नी कहत हंव। हमर मन के सामने एक ठन बड़े जान सागर हे भाई, अउ उही सागर ला पार करे बर ये मनुष्य के तन मिले हे, जो न तरे भव सागर, नर समाज अस पाई। गांव के, शहर के पुलिया नदिया ल पार लगाए बर काफी हे, पर तोला कोन पार लगाही? और तब ये गीत हम सब ला सुरता कराही का।